ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। लोकसभा म राष्ट्रीय गीत वंदे मातरम के 150वीं वर्षगांठ ऊपर गोठबात प्रधानमंत्री के चर्चा ले होइस शुरू। खैरागढ़ छुईखदान गंडई जिला म आज 12 झिन माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। आत्मसमर्पण करइया म 1 करोड़ के इनामी नक्सली माओवादी रामधेर मज्जी घलो शामिल। अउ प्रदेश म गाइडलाइन दर अउ उपबंध के पुनरीक्षण ऊपर केंद्रीय मूल्यांकन बोर्ड के जरूरी निर्णय, फैसला तुरते प्रभाव ले लागू। अब समाचार विस्तार ले। लोकसभा म राष्ट्रीय गीत वंदे मातरम के 150वीं वर्षगांठ ऊपर गोठबात शुरू हो गे हे। बंकिम चंद्र चटर्जी ह राष्ट्रीय गीत ल बछर 1875 म लिखे रिहिन। आज गोठबात के शुरुआत म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि वंदे मातरम के मंत्र ह पूरा देश ल शक्ति अउ प्रेरणा दे के संगे संग स्वतंत्रता आंदोलन ल ऊर्जावान बनाथे। प्रधानमंत्री ह किहिन कि आज वंदे मातरम के सुरता करना ए सदन के जम्मो सदस्य अउ देशवासी मन बर सौभाग्य के बात हरय। ओमन किहिन कि वंदे मातरम ह बछर 1947 म स्वतंत्रता देवाय म बड़का भूमिका निभाए हे। प्रधानमंत्री ह किहिन कि देश के स्वतंत्रता सेनानी मन ह अपन आखिरी सांस तक वंदे मातरम के जय घोष करिन। केंद्रीय नागर विमानन मंत्री के राममोहन नायडू ह किहिन हे कि विमानन सुरक्षा ले कोनो प्रकार के समझौता नइ करे जा सकय। ओमन किहिन कि सरकार के पहिली प्राथमिकता हरय। उड़ान ड्यूटी समय सीमा जइसन दिशा निर्देश ले जुड़े पूरक प्रश्न के जवाब म श्री नायडू ह राज्यसभा म किहिन कि सरकार ह कतकोन उड़ान के रद्द होए के जांच करत हे। ओमन किहिन कि सरकार एकर ऊपर गंभीरता ले धियान देत हे, ए मामला म कड़ा कार्रवाई करे जाही। राज्यपाल रमेन डेका ह आज रायपुर स्थित महालेखाकार ऑफिस के आवासीय परिसर म राखे गे ऑडिट पखवाड़ा के समापन समारोह म शामिल होइन। ए पखवाड़ा 20 नवंबर ले 8 दिसंबर तक चलिस। समारोह ल संबोधित करत राज्यपाल ह किहिन कि लेखा परीक्षा सिरिफ सरकारी खर्चा अउ राजस्व के जांच तक सीमित नइ हे। ए ह प्रशासनिक पारदर्शिता, वित्तीय अनुशासन अउ लोगन मन के सेवा के एक ठिन बड़का माध्यम हरय। लोकतांत्रिक ढांचा म भारत के नियंत्रक अउ महालेखा परीक्षक कैग के बड़का भूमिका हे। खैरागढ़ छुईखदान गंडई जिला म आज 12 झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। एमा माओवादी मन के केंद्रीय समिति के सदस्य अउ बड़का नक्सली नेता 1 करोड़ के इनामी रामधेर मज्जी घलो शामिल हे। ए माओवादी मन ह आज बकरकट्टा थाना क्षेत्र म स्थित कुम्ही गांव म पुलिस अउ सीआरपीएफ के बड़का अधिकारी मन के आगू हथियार देके आत्मसमर्पण करिन। ए माओवादी मन ह पुलिस महानिदेशक अरुण देव गौतम, आईजी अभिषेक शांडिल्य अउ पुलिस अधीक्षक अंकिता शर्मा के आगू आत्मसमर्पण करिन। माओवादी मन म रामधेर मज्जी के संगे संग चंदू उसेंडी, राम सिंह दादा घलो शामिल हे। मध्यप्रदेश, महाराष्ट्र अउ छत्तीसगढ़ के कतकोन जिला मन म सक्रिय रिहिन। माओवादी मन ह AK-47, SLR के संगे संग 10 हथियार, विस्फोटक जिनिस अउ वॉकी टॉकी पुलिस ल सौंपिन। मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण अभियान, एसआईआर के तहत अब तक प्रदेश म 2 करोड़ 12 लाख ले जादा गणना प्रपत्र मन के डिजिटलीकरण करे जा चुके हे, जउन कुल मिले गणना पत्र मन के 99.83 प्रतिशत हरय। इही बीच, गौरेला पेंड्रा मरवाही जिला के उप जिला निर्वाचन अधिकारी अमित बेक ह बतइन कि जिला म एसआईआर के काम पूरा पारदर्शिता के संग करे जात हे। लोगन मन के सुविधा बर हेल्प डेस्क घलो बनाए गे हे। उहें, आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण अभियान, एसआईआर ऊपर काली 9 दिसंबर के बिहनिया 9 बज के 55 मिनट म विशेष कार्यक्रम के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम के प्रसारण छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म गाइडलाइन दर के पुनरीक्षण के बारे म मिले सुझाव, ज्ञापन अउ प्रस्ताव ऊपर जांच परख के बाद केंद्रीय मूल्यांकन बोर्ड के बैठका होइस, जेमा प्रदेश के नगरीय विकास, रियल एस्टेट सेक्टर अउ आम लोगन मन के सुविधा ला ध्यान में राखत कतकोन जरूरी फैसला ले गिस अउ एला तुरते प्रभाव ले लागू कर दे गे हे। बैठका म ले गे फैसला के मुताबिक नगरीय क्षेत्र मन म 1400 वर्ग मीटर तक भूखंड के भाव के बढ़ोतरी ला खत्म कर दे गे हे। अब पहिली चलत भाव लागू होही। एमा नगर निगम क्षेत्र म 50 डिसमिल, नगर पालिका म 37.5 डिसमिल अउ नगर पंचायत म 25 डिसमिल तक स्लैब दर ले मूल्यांकन करे जाही। अइसने बहुमंजिला भवन म फ्लैट, दुकान अउ ऑफिस के अंतरण ऊपर सुपर बिल्ट अप एरिया के आधार म बाजार मूल्य के गणना के प्रावधान ल घलो हटा दे गे हे। अब मूल्यांकन बिल्ट अप एरिया के आधार ऊपर करे जाही। कमर्शियल कॉम्प्लेक्स मन म 20 मीटर ले जादा दूरी ऊपर स्थित संपत्ति बर 25 प्रतिशत कमी के संग भूखंड के भाव के मूल्यांकन करे जाही। इही बीच वित्त अउ वाणिज्य कर मंत्री ओपी चौधरी ह किहीन हे कि राज्य सरकार डहार ले पाछू 2 साल म गाइडलाइन दर म जनहितैषी सुधार करत रजिस्ट्री के कंडिका मन के गलती ल दूर करे गे हे। भारतीय जनता पार्टी के एकात्म परिसर म राखे गे पत्रकार वार्ता म श्री चौधरी ह ए बात कहिन। छत्तीसगढ़ पर्यटन बोर्ड डहार ले राज्य स्थापना के रजत जयंती वर्ष के उपलक्ष्य म आज ले 15 दिसंबर तक ऑनलाइन फोटोग्राफी प्रतियोगिता कराए के फैसला ले गे हे। प्रतियोगिता म भारत के कोनो भी जगह ले 18 ले जादा उम्र के प्रतिभागी मन ह ऑनलाइन अर्जी कर सकथें। प्रतिभागी मन ल छत्तीसगढ़ थीम ऊपर आधारित मौलिक फोटोग्राफ राखे गे ईमेल it@visitcg.in के माध्यम ले अपलोड करे बर पड़ही। मिले प्रविष्टि मन के मूल्यांकन विशेषज्ञ जूरी डहार ले करे जाही। विजेता के घोषणा 19 दिसंबर के करे जाही। विजेता ला प्रमाण पत्र के संग पुरस्कार दे जाही। जांजगीर चांपा जिला म बाल विवाह मुक्त जागरूकता अभियान के तहत अलग-अलग विकास खंड मन म कार्यशाला के आयोजन करे गिस। कार्यक्रम के दौरान बाल विवाह ले होवइया नुकसान के बारे म जानबा दे गिस। संगे संग महिला अउ बाल विकास विभाग के टीम ले कॉलेज, छात्रावास अउ म जाके जागरूकता अभियान चलाइन। ए दौरान छात्र छात्रा मन ह बाल विवाह ल रोके अउ बाल विवाह मुक्त करे के शपथ दिवाए गिस। महिला अउ बाल विकास जिला अधिकारी अनिता अग्रवाल ह बतइन कि जिला ल बाल विवाह मुक्त बनाए बर चलाए जात अभियान के तहत बालिका छात्रावास म पॉक्सो एक्ट अउ घरेलू हिंसा के बारे म जानबा दे जात हे। यात्री मन के सुविधा बर रेलवे डहार ले भुवनेश्वर ले लोकमान्य तिलक टर्मिनस एलटीटी तक 7 दिसंबर तक रेलगाड़ी चलाए गिस। वापसी म ए रेलगाड़ी लोकमान्य तिलक टर्मिनस एलटीटी ले संबलपुर बर 9 दिसंबर के बिहनिया 6:30 बजे छूटही। ए गाड़ी भुसावल, नागपुर, गोंदिया होवत दुरुग स्टेशन म मंझनिया 1 बज के 40 मिनट म पहुंचही, जेखर बाद रायपुर, महासमुंद, कांटाभांजी होवत दूसर दिन बिहनिया 8 बजे संबलपुर पहुंचही। कोरबा जिला के कटघोरा वनमंडल के गांव गोलाबाहरा म पाछू रतिहा एक ठिन दतैल हाथी के हमला म एक झिन सियनहा माईलोगिन के मौत होगे। हमला के बेरा ओखर नोनी ह भाग के अपन जान बचाइन। जानबा के मुताबिक, ए माईलोगिन ह अपन ब्यारा म धान साफ करे के बाद आगी तापत रिहिन। इही दौरान हाथी ह ओखर मन ऊपर हमला कर दिन। सूचना मिले के बाद पुलिस अउ वन विभाग के टीम ह मौका म पहुंचिन अउ जरूरी कार्रवाई शुरू कर दे हें। अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म 10 दिसंबर के बिहनिया 11 बजे ले मंत्रालय म राज्य मंत्रिमंडल के बैठका होही। भारत रत्न संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर के महापरिनिर्वाण दिवस ऊपर आज रायपुर रेल मंडल म राखे गे श्रद्धांजलि समारोह म मंडल रेल प्रबंधक दयानंद के संगे संग अधिकारी अउ कर्मचारी मन ह उंखर फोटो ऊपर फूल माला चढ़ाइन। अउ सक्ती जिला के नवापारा गांव म दू ठिन फटफटी के टक्कर होय ले एक झिन मनखे के मौत होगे। उहें, दू झिन आने मनखे मन घायल होगे हे। एमन ल इलाज बर डभरा के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। लोकसभा म राष्ट्रीय गीत वंदे मातरम के 150वीं वर्षगांठ ऊपर गोठबात प्रधानमंत्री के चर्चा ले होइस शुरू। खैरागढ़, छुईखदान, गंडई जिला म आज 12 झिन माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। आत्मसमर्पण करइया म 1 करोड़ के इनामी नक्सली माओवादी रामधेर मज्जी घलो शामिल। अउ प्रदेश म गाइडलाइन दर अउ उपबंध के पुनरीक्षण ऊपर केंद्रीय मूल्यांकन बोर्ड के जरूरी निर्णय, फैसला तुरते प्रभाव ले लागू। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।